अरे दरदिया कमरिया में, दरदिया कमरिया में और दिया ए हो अरे छापी जब कह दे डीजे पपा जी की याद कर जहिया कुमार रहला निचवा से सुन ले लोगन की इनके मन में होई कि लागत है कि माल सेकेंड हैंड मिल गई का तो हम का मरद थोड़े है एक का बेरी में हम कह दे सेकेंड हैंड ना हम तुरंत खड़ा होकर गवैया आई खड़ा होकर गावे लगब कि हम कुंवारे में गलती तो कैले बनी हम एक बेरी गंगा नहैले बानी हम तुरंत जवाब दे दे अब बराबर पर पसंगा हो जाए। बहुत बढ़िया से आप लोग सुनला कमरिया तो घर से एक कमर का जवाब कमर से हो जाए मास्टर। अरे पार मास्टर बड़ा सुंदर गीत रहो। इतना फर्क बा उमरिया में लड़की का कवना हो गई बा पहला दिन मरद गई लड़की सोचलस कि कुछ करी है कुछ कही है मरद घर में घुसल तो पंखा चलत रहे पंखवे के बुता के बहरी आ गई मेरा रुआ सोचलस कि कुछ कहत ना होवन सोचलस कि थाकल खेदाइल बाने तू सरका दिन गई यही तरह बौल बरत रहल बौल के बुता के बहरी आ गई मेरा रुआ सोचलस एक आधीटा कम का कहियो बौल बुतावत बा कहियो पंखा बुतावत बा आइल हुआ बिल बचावे आए बिल बचावे हुआ का बिजली अच्छा कल बिजली का बिल बचाओ था का अच्छा तो तीसरका दिन गई तो मेरा रू पकड़लस कि अरे कहियो पंखा बुतावेला कहियो बौल बुतावेला हमके लियाई लो हमसे कुछ बतियाई बा मरद कहत है कि कुछ बतियो हूँ कहला का कस हाँ बतियावे में बतियाओ था कि अच्छा ये बताओ तुहार का नाव माने 3 दिन के बाद मेहरारू से बतियबो कैलस बतियबो कैला तो पूछा तो कि तुहार का नाव ह काहे सदिया का कटवा पर तो मौसी का नाम रहल का अच्छा तब दुनिया में देखा सरोज जी हरकल ठीक है परचल ठीक अभी परच गई दिन भर कालस वही घरवे में रहे लागल कहियो कहे कि हमार दूधवा वाली बल्टी वही में है कबो कहे कि चार्जर वही में है मेहरारू के जब ना करे के एकदम परेशान ही है स्वाद पा गइल हो मेहरारू कहत बिया का कहे मास्टर ओ मेहरारूआ कहे अरे भइल खाली राउर चहल काजी अरे भइल खाली राउर चहल काजी यही गलियों में उठल बझल काजी अरे भइल खाली राउर चहल काजी यही गलियों में उठल बझल काजी हो गइल भोरवा अपना कोरवा में हो गइल भोरवा अपना कोरवा में चापी बला उमरवा कहे अरे दरदिया कमरिया में
दर्दिया बा कमरिया में हरदिया पीस के अरे छापी बोला छापी बोला ऐसे ना हो भैया ऐसे ना हो। कैसे मालिक अरे तनी वीडियो कॉल में आवा राजा अनहर ना हो भैया ए पीछे तक मन बा सबकर मन है हिलवावे को। अहो सब एजा हिलवावे आइल ह कि विराह सुनाइल सब में बात के लेके चले के तो सुधीर से हिलवावे के तो हमके तक काले खटिया पका दे बंद तो तनी मन हिला दे का तयावा तब तोहन लोग मन मत तोहन लोग से बढ़ के बा भैया दुनिया में बा दा भैया तनी तब गमछियो बांध ले सूंघे के बाए से ऐसे गमछी सूंघ ले चाह के अभी कोरोना गइल नहीं खे अगले बगल बावे कितना आदमी कोरोना को शुक्राणु में जियले रहत हम तो ऐसे कुल बचा के काम करे के भैया हमन का रोज कौन ठेकान पर गर्दा गुर्दी पोछले होई हां तनकी सा भाव बा ये बेचारा आइल बा चंदौली से तो एक जौन चिक ट्रेंडिंग में बा ओके दे देक चाहिए खर्चा पानी निकले के चाहिए अरे की भइल खाली राउर चाहल काजी ए गलियों पे उठल बजल काजी हो गइल भोरवा अपना कोरवा में चापी बोला हो गइल भोरवा अपना कोरवा में चापी बोला ए हो अरे दर्दिया कमरिया में दर्दिया कमरिया में और दिया पीस के ए हो अरे छापी कमरिया में और दिया पीस के लड़की कहतिया अरे क्यों हम के ढेर सताई जान मोहब्बत मेरो आई जान राजा लाल यादव जी गा दो अच्छा एक के बाद हम पूरा कर देव और हमरे सताई जान मोहब्बत मेरो आई जान बाहर जाइए बलम करे जावा से सताई जान क्या बात है दहिया पकोरम थर्मामीटर ले अरे नापी बलम दहिया पकोरम थर्मामीटर ले नापी बलम अरे दर्दिया कमरिया में दर्दिया बा कमरिया में हरदिया पीस के अरे छाती बना दर्दिया